माँ, राम राम। हाँ। ठीक है बेटा। बैठ जा। हम तो बढ़िया हाँ, तेरी सुणा माँ। मैं तो ठीक सूं बेटी, पर न्यू बता, एकली आगी तू, बाळकां नै क्यां तै ना ल्याई? इब तो छुट्टी पड़ रही थी। ना माँ, बाळक तो अपणी बुआ के जावेंगे, अब की बार आड़े कोनी आवें। बस इबे बेटे आड़े बिठा दिया, किमे चाय पाणी प्या दो। ठीक सै, चल बेटी, आ जा भीतर नै, आ जाओ बेटा, अर किमे मंगा दे दुकान पै तै। ठंडा ल्याऊं के? ल्या। भाभी, मैं स्पेशल और स्पेशल तेरे ते मिलण आई हूँ, अपणा सारा काम छोड़ के ना। मन्नै तेरे ते एक जरूरी काम है। इसा के काम है दिव्या? एक मेरी जिठाणी है कुणबे में, 16 साल हो गए, बाळक कोनी होते। एक जगह तै वा दवाई लेके आई है, इब छोरा होया है उसकै। फिर या तो बहुत अच्छी बात है, किसी की राम सुण ले तो। मन्नै उससे बात कर राखी है, और तू भी चाल, तन्नै उड़े तै दवाई दुआ के ल्याऊंगी, के बेरा राम अपणी भी सुण ले। ना दिव्या, घणे धक्के खा लिए, इब तेरा भाई मान्नै कोनी इन बातां नै। ए भाभी, इब के देख ले मेरे कह्या तै। ए दिव्या, भगवान नै म्हारै कोनी देणा, सारे तो डॉक्टरां कै टक्कर मार ली, ना तेरे भाई में कमी, ना मेरे में कमी, कसर किते छोड़ी भी तेरे भाई नै दिखाण में, म्हारे करम में ही कोनी। भाभी, भगवान कै घर देर है, अंधेर कोन्या, हो सकै उसनै यो रास्ता दिखाया हो अपणे तै। देख बेबे, मैं तो कह कोनी सकदी, जो तेरी मान्नै तो तू माँ तै बात कर ले, माँ कह देगी उसनै। किसी बावली बात करै भाभी, जितना थमनै बाळक प्यारा है, उसतै दुगणा मन्नै अपणा भतीजा चाहिए। दिव्या, तू इसी इसी बात करके क्यों पुराणी घात ताजा करै है? मुश्किल तै दिमाग में तै ये बात लिकड़ी है, फेर सारे उदास हो जांगे घर में, तन्नै बेरा है। ठीक सै, मत मानो, मैं अपणे भाई तै आप बात कर लूंगी। फिर प्यारे पछताएगा, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। माँ, समझा ना रजनी भाभी नै, फालतू की जिद पकड़ रही है। बाळक कोनी होवै, क्यां तै कोनी होवै? कोनी होवै बेटी, हमनै तो सारा घर लुटा दिया, डॉक्टरां कै हम लेगे, स्याणे सेवड़्यां कै हम लेगे, और के हमनै खावैगी भी या? तू माँ हो के इसी बावली बात कर रही है? इसकी के उम्र निकलगी, के बीतेगी इसकै मन पै? तू मेरी गैल खंदा दे इसनै। भेज दे ना माँ, इस दिव्या का ही बहम लिकड़ जागा। आई है जद की वैद बण रही है। ए भेज राखी सै, होणे होंदे ना, तो इतनी कदे के हो जांदे। तन्नै देख ले ना, 3 साल होए हैं ब्याह नै, कोड छोरा ले रही है गोदी में। इसनै 6 साल हो गए म्हारा खून पींदी नै। ठीक है छोरी, भेज दे इसनै, के ताळा कै ताळी लाग जा। हाँ, तन्नै तो ज्ञान है नी इन बातां का, लुगाइयां की बातां में बड़ा स्वाद आवै तन्नै। ये तो माँ स्वाद आली के बात होगी? उसनै देख ना, रामपाल की बहू नै 10 साल बाद हो गया उसकै, और मेरे आली जिठाणी कै भी तो होया सै। फिर इब लगना लेगी तू? फिर इब उसनै दवाई ले, बेरा थी पाट्या मन्नै। तू रहण दे, जा रही सै, कोई जरूरत ना इसनै ले जाण की, आड़ै पड़ी रहण दे। हाँ, थारे ताने सुणी जावैगी। म्हारै पर रुपये कोना इतने। तू बोल दादी, के बाकी बोल। तन्नै तो किमे घणा ही ज्ञान हो रहा है, सारी बातां का तन्नै बेरा है। हाँ, बेरा सै ना, तू काल की आई ओड़ी, तन्नै दिखै कोनी तेरी बड़ी जीजी सी आ? बड़ी जीजी चोटी में बैठेगी। ए तू ले जाइए, या न्यूए भौंकी जागी। भेज दे ना, देखां, मैं देखूं जाण आली नै भी अर भेजणिया नै भी। किसी बावली बात करै माँ, खंदा दे मेरी गैल, के बेरा कित की राख और कित का पाणी लाग जाए। ए चुप रह, घणी आड़ै भगतणी ना पाकै। तू ए बड्डी भगतणी है घर में, और कोई कोनी। सब क्या है, इसे नै बेरा है। इब के करके छोड़ैगा, नाटगी ना मैं, कोनी जाणा तो कोनी जाणा। या तो जागी। भेज दे ना, देखां किसकै गेल्यां जागी। बजरंग मेरे कहे बिना मुड़ भी ना जा। तन्नै तो ढूंढ का नाश करा रखा है। मैं रड़कूं हूँ आंख में थारै सुसरा बहुआं कै? किसे कोई ना रड़कता माँ, पर इस घर में कोए सुख शांति भी राख लिया करो। तो मैं किसकै गोली मारूं सूं? क्यां तै मेरे गेल्यां खसिये ला रहे जब मैं नाटगी भाई? औलाद रहो सारी हाण। औलाद खात्तर ना पत्थर पत्थर देव करने पड़ जाए, और तू बेरा ना किसी माँ है। देवी माई, जा काम कर ले तेरा। रब्बा मेरे, इश्क किसी को ऐसे ना तड़पाए, हाय दिल की बात रहे इस दिल। आप माँ की बात का क्यों बुरा मानो हो? माँ कदे तै इसी है। मन्नै माँ की बात बुरी ना लगी फराटा, तेरा भाई भी साथ ना देंदा मेरा। भाभी, जब इंसान में परेशानी आवै ना, तो उसनै हर कोई दुश्मन लाग्या करै। आज अपणे दुख पड़ रहा है, तो आपनै इसा लागै है अक सारे एक से हो रहे हैं, पर भाई का भी स्वभाव इसा कोनी, वो परेशान चल रहा है। और आप शांत दिमाग तै समझांगे ना उसनै, तो आ भी जावैगा वो समझ। मैं कौन से कुएं में पड़ूं? भाभी, सबसे पहले तो आप रोणा बंद करो और कती भी चिंता ना करो। दिव्या तै बात करूंगा, आप ही चालांगे उड़ै। माँ जाण देगी? इसी बात करै फराटा। मन्नै न्यू बताओ, जरूरी है माँ तै बताणी? आप बिना बताए चालांगे। अर जब पाछै बेरा पाट गया तो? भाभी, आगे का किसनै देख्या है? जै ना बेरा पाट्या अर भगवान नै सुण ली, फेर तो सब कुछ ठीक हो जाएगा ना। अर बेरा पाटो चाहे ना पाटो, अपणा काम बण्या चाहिए एक बार। मन्नै डर लागै फराटा, पहले ही कोनी जीण देंदे। जद तेरा बाळक बरगा तेरा देवर तेरे गैल खड़्या है, तो फिर चिंता किस बात की? तू बस तैयारी कर, फिर टेंशन कती भी ना लिए। अर मन्नै रोंदी नहीं दिख जाओगी। ठीक सै। ठीक है। सुणो के? सुणो। हाँ। दिव्या दवाई ल्याण की कहे। तेरा बहम लिकड़ै कोनी ना? फिर एक आखिरी बार और आजमा के देख लियो। 3 साल होगे ना आखिरी आखिरी, तेरा आखिरी ना आवै। उसकी जिठाणी के भी हो गया 16 साल में। अपणै कोनी होवै। के बेरा भगवान सुण ले, एक बार में जोर पड़ै है। मेरे ती ना कहा कर, तेरा जी करै ना, उड़ै चली जाया कर, ठीक सै? मेरा दिमाग खराब करी जागी। तो इब छोरी नै के कहूँ? तो चली जा, मैं नाटग्या तेरे ताईं। तेरे बिना मैं कित जाऊंगी? तो मैं तो जाऊँ कोनी, तू जी किते धक्के खाई जा, अर मन्नै कहिए ना आज बात सै। ठीक सै। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। खा आई के धक्के, ले आई छोरा, हैं? माँ, परसों तो समझाई थी, शांति भी राख लिया करो यहाँ। सारी हाण खाऊ पाड़ू रहना जरूरी है थमने? आपनै किमे घणी मेर नहीं आवै इसकी, लिमिट में रह्या करो। यो क्यां नै लिमिट में रहवै था बेबे, इसनै तो घणी मेर आवै सै इसकी। भाज भाज ले जा डॉक्टरां कै, लोग इसका तू सै अक बजरंगे। माँ, के बोलण लाग रही है? इसनै मरदी नै छोड़ देगी इस घर में? थारै जब पड़ोसी कै कांडा लाग जा, थम उसनै ठा के भाजोगे, जो घर में है उसनै पीसण लाग रहे हो। मैं तो जिस दिन तै बड़ी है ना इस घर में, उसे दिन की ठाए हांडू हूँ, किते नहीं इसनै मौत आंदी। कित छिक लेगी? सबकै हंडा ली, बणा तो दिए कंगाल इसनै। तो फिर और हांडण दे, के दिक्कत आवै तेरै? यो ढूंढ गहणे धर दे और लगा दे इस पै, या किते नहीं आंगण में फूल खिलावै। हाँ तो मैं लगाऊं नै, मैं लगाऊं नै। तू कितने कमा रहा है? कितने कमांदा हूँ जी, पर इस पै लगाण जोगे मेरे धोरै हैं। एक तो ना जबान ना काटै, ना मुंह तोड़ दूंगी। बहुत घणा बोलण लाग्या तू, माँ नै माँ ना समझदा। ये माँ नै माँ समझण के चक्कर में तो इस ढूंढ की इसी करण लाग रहे हो थम सारे। तू भीतर ना मले, ना बणा दूंगी मायती तनै। ओ ले आगे नै, इन टाकणे ना धांगड़ दूंगी, जाई पीछे ले गया था इसनै। जब तक भगवान इसकी सुण नहीं लेगा ना, उस टाइम तक जिस भी मंदिर के द्वार पर मन्नै या बात सुणी कि आड़ै मनोकामना पूरी हो है, उड़ै इसनै मैं लेके जाऊंगा और थम रोक के दिखा दियो। ले जाइए बेटा। चल। मैं भी आड़ै हूँ और तू भी आड़ै सै, और या तो माणस खाणी हो। माँ। के सै माँ? या तो मरवा के छोड़ेगी का तनै। या चाहवै नू है कि कोई मर जाए इस घर में, राजी थोड़ी है इस घर में देख के नहीं। जामणा तो इसनै भूंड ते ही कोनी, उजाड़ के छोड़ेगी। जब तू ही ताने देगी तो दूसरे तो कहवेंगे, शर्म कर ले थोड़ी बहुत। ए छोरी, अरे जबान काटण कोनी आ रही, 2 दिन खातर डट रही है ना, तो चुपचाप डटी रह। कहीं ना तो जांदी रह, ठा के तेरा झोला। माँ, जब तै इस घर में आई है ना, जब तै लड़ाई होण लाग रही है, या खुश कोनी कि इस घर में खुशी रहे। चली जागी तू, बताऊं तनै। इसकै हाथ नहीं लगा देगा, बता दिए तेरे ती। कदे बनाऊं। जितनी तनै अच्छी वा लागै ना, जो थोड़ा बहुत ध्यान इस पै दे लेवै, तो के बेरा इसकी भी राम सुण ले। जब उसकी ढाळ आंधा या भी पोता दे देंदी ना मन्नै, तो इसकी भी गौर कर ल्यूं। अरे। तेरी बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं माँ। चल बाबू। क्या कला आ गई? के लाग रही सै इसमें, दाणे फंस रहे सैं। मैं कहा बैठी बैठी काढ दी। हाँ, तनै तो काम का बहाना ही चाहिए सै। अच्छा, मैं नू कहूँ था। हाँ। वो कुलदीप कै चौथी छोरी होगी, तनै बेरा पाट्या? अच्छा, या बात तो स्याणा माड़ी ए बणी सै। बता, जे एक छोरा सा हो जांदा ना, तो ये छोरी ढकी जांदी। मांगे तै कोई चीज मिली सै के आज ताईं? या बात भी सही कहो। आपणे देख ले रजनी कै, जे एक छोरी ए दे देंदा राम, तो गोद भर जांदी। अर ताने भी ना सुणने पड़े छोरी नै। कोई ना। फिर करां के? मांगे होड़ी भाई बात सै, के चीज बिला थोड़ी करै सै। भगवान के चाहे बिना कुछ भी ना होया करै। जब उसकी मर्जी होगी, जब भर जाएगी उसकी झोली भी। देखो, कद मर्जी होगी, उसके नाम का कड़ै लुक रहा है। नू कहा करैं, एक तो किसे कै देओ भी ना, और एक बिना किसे नै रखो भी ना। काम का चिंता मत करया कर। और देख, कितनी गर्मी में बैठी सै, ये टीन तपण लाग रही सै, बाहर नै बैठ के काढ ले। कोना ध्यान रही, बस पीसणा करया था, मैं आड़ै बैठी सुलटा दूँ इस काम नै भी, फेर भूल जाऊंगी मैं, तमनै बेरा ए सै मेरा। तेरा दिमाग भी चलना बंद हो रहा है, और बात सोचे जा सै। के सोची जाऊं, और सोच तो रहे जा सै। नू कहा करैं, गृहस्थी में सोच के खत्म होया करै सै। सब कुछ ठीक हो जाएगा, लेकिन चाय पानी बना दे। तेरा स्कूल में नाम लिखा द्यां? कोनी पढ़ेगा छोरा, कोनी पढ़े, आतंकवादी बनेगा तो फौजी बन जाएगा वो फौजी। आप कोड बर आए? इब्बे आया था। फिर बोले भी कोनी। यो फौजी मिल गया था मन्नै, फौजी। भारत माता की सेवा। मन्नै किमे बुरा कर रखा के? क्या हो गया? या भी बतानी पड़ेगी, घर में सारी हाण देखदे कोनी, सिर पे चढ़े रहे। तो काम इसे करा है, सिर पे चढ़ेंगे। क्यों, मन्नै इसा के कर दिया? तेरे ते मन्नै सौ बार कह राखी, तू ना हांडै किते किते, अपने घर नै रह, नहा धो, जोत बत्ती कर, मंदिर में जाया, शिव जी सींज। यो काम तो डेली करूँ हूँ, मंदिर में सारी हाण जाऊँ हूँ। ठीक सही होए करी जा। के बेरा कड़ै राख की चूंटी लाग जा। ओ तेरा के पुड़िया में छोरे दे रहे हैं के? एक बात बता, इंसानां पै छोरे होंदे तो भगवान धोरै क्यां ना जांदे, वो भी अपणे बरगे हैं। स्याणा, जिसकै चोट लागै दर्द का उसे नै बेरा होवै, तू के समझेगा एक माँ की ममता? ओ तेरा रै, मन्नै कोन चाहिए बालक? अरे यो रै अपणे फौजी, अपणा ही ना है यो। आजा। ताई धोरै चले जा। चीची दुआ के ल्याऊंगी, आजा। आजा भाई, के ल्याओगा? के चीज ल्याओगा? देख लिया क्यूकर बहस करे हैं। आप छोरे ने ले रहे थे, आराम तै लत्ते धोवे थी, और मेरे हाथ में लेंदे छोरे ने फट लत्ते छोड़ के आई है दम में। कोई बात नहीं, बालक सै, इसने ज्ञान कोनी भाई। इसने सारा ज्ञान है। जब तू साथ दे, तो ये बोल जा के? तो मैं तेरी गेली कोनी? जब मेरे गेली होवर ने, तो गेले चाल। फराटा का फराटा का माँ सिर पर चढ़ गई। तू मेरी बात गौर तै सुन ले। अरे सच्चे मन तै भक्ति कर बस। प्रभु का ध्यान धरेगी ने, तो कोई कोनी रोकणिया, तेरे औलाद नहीं होगा। अर के बेरा प्रभु इसे का रूप म्ह आ रह्या हो तो। अब बावली, आत्मा में परमात्मा है, बस किसी की आत्मा ना दुखाओ, भगवान सब भला कर देगा। ठीक सै? ठीक सै। जब माँ बोल भी जा ना, तो उसकी कानां पर काट के सुन ले, माँ की आत्मा नहीं दुखनी चाहिए। पर तू साथ ना दे, तू किसे ने किमे कोनी कहे, सारी हाण टोटके मारी जा। या देख, ये काल की आई होड़ी है, या भी टोंट मारी जा है। कोई बात कोनी, के बेरा इस पे भी भगवान को आ रहा हो, तू अपना कर्म तै ना डिगे, तू तेरा कर्म करी जा बस। आप न्यू ए चाहो नी, जबान तै एक भी शब्द ना लिकड़े, कोनी सुणो के आज के बाद। हाँ, बोल। दिसोटण मन्ने जाणा है, तैयारी वा करण लाग रही है। ये मन्ने कही थी, बजरंग रजनी चले जांगे। तू घणा बड़ा दादा पाक रहा है, के करेगी उड़ै जाकै नै? हाँ? क्यों? अगले देखो भी नाक चढ़ावेंगे। क्यां तै नाक चढ़ावेंगे माँ? तू बांझ सै, परछां गेरेगी के जाके उनके बालकां पे? फिर इसमें मेरी गलती के, मेरे बालक कोनी होंदे? ना म्हारी गलती है। शर्म कोनी आंदी तन्ने? शर्म तो इसनै आनी चाहिए, क्यों जा फिर या मुंह ठा कै उड़ै? अरे तू या बात कहेगी तो बाहर के तो कहेंगे। बेशरम हो रही है कती, कोई जरूरत नहीं है जाण की। माँ, मैं नाटगी थी, धक्के तैयारी करण लाग रही है, के मतलब है इसका? गोदी ना आंगली ना जागी, बाछड़ी सी उड़ै मुंह ठा कै। ओए बेटी, तू क्यों जिद्दी लाग रहा है बात की? जिद्दी क्यों थी बाबू? साची लगाओ जिद्दी या, उड़ै जाके सत्तर ढाल की लुगाई बात बनावेंगी, आगी बांझ आड़ै मुंह दिखाण नै, कड़ै मुंह डबोगी? या भी चली जाएगी। मैं एकली जाऊंगी बाबू, के तो या जाओगी और के मैं जाऊंगी, बता दी है बात। तू तेरी तैयारी कर लिए और कोई जरूरत नहीं है जाण की, बता दी है तेरे ती, तेरा काम तै मतलब राख्या करे। मान जाओ थाम ही, रहण दो, मिस्त्री पे ठीक करवा लियो, लाग जाएंगे 50-60 रुपये। कुछ ना, एक तार तो जळ रहा सै। उल्टे सीधे तार लगा द्योगे खामखा नै, और जै करंट मार गया कौन सा का, तो मुश्किल हो जाएगी, लेने के देने पड़ जाएंगे। कती ए बावला मान रही सै के? माँ। हाँ। कती ए ती होली है। अरे, के हो गया? सिर पर पानी जा लिया है, और रजनी का फोन आ रहा था कि रोवै थी। रोवै थी? क्यां तई, के बात होगी? बात के? उसकी दुराणी रही है, तान्या गेली कोसी जा है, उन तो वा सासू लागी रह है। हद होगी। किसका फोन आया था? रजनी का था। बाबू, के कहा संदीप? मैं तो कहा था, काज में गया जब उन्हें समझाया, फिर ये क्या चल रहा है? बेटा, समझा के तो बढ़िया ढाला आया था, पर इन लुगाई पताइयां का तन्ने बेरा सै, इनका दिमाग और ढाला का होया करे। कह दी होगी, के फर्क पड़े सै? परेशान तो छोरी हो रही बाबू फिर। अरे, उनकी आदत खराब सै, तन्ने बेरा सै अच्छी ढाला। उनकी तो खराब सै, पर रजनी का के कसूर इसमें? खैर, रजनी का तो कोई कसूर कोना, कसूर तो बेटा किस्मत का सै। देख बाबू, गरीब सां, पर नू थोड़ी सै, जमा ए अगली हमने फेंक दी कुआं में, चल चलांगे एक बार। न्यू अच्छा लग सै के? अच्छा कोनी लगता बाबू, वो तान्या गेली कर ला रे, उन्हें खाण देंदे न पीण देंदे, जब अच्छा लगेगा के? सही कहे हो। बात तो देख, बालक सही ए कहवै है। Our new बताओ, वे भी लुगाई सै, उनने भी सोचनी चाहिए अक या के हाथ बात सै, मालिक देवगा जब देवगा। कौन न्यू कोनी चाहवै अक मेरा औलाद ना होवै। और छोरी भी तो चाहवै मेरे बालक हो, मैं गोद खिलाऊं, उसके अरमान कोनी के, न्यू बता दो। घणा मतना सोचै बाबू कि मैंने बिजली पड़ती तो बना चलावें, चल चलांगे। तू टाल मार दे, फिर मैं एकला चला जाऊँ सूं। तेरा ऐसा दिमाग सै बेटा। सुने, एकला ना जाइए बाबू, पहली गया था, इब मैं चलूंगा तेरे गेली, मैं बताऊंगा उन्हें। अरे तम दोनों जाके रोला करोगे, खामखा बात का बतंगड़ बन जाएगा बेटा, नू अच्छा थोड़ी लागे सै, मैं चला जाऊंगा एकला, कर लूंगा बात। चूड़ी कोनी पहरे, ठीक सै, चुपचाप आ जावांगे। संदीप। तो उनकी सुन के आ जाएगा, कह देगा कोई बात कोनी। रुक जा, सब बात ना करिए उड़ै, शांति तै बात करिए पहले। ठीक है, देख छोरी नू उड़ै रहना भी सै, खामखा नै तम तो थोड़ी देर में लड़ाई करके आ जाओगे, बालक बुद्धि सो, हैं, भुगतना तो छोरी नै ही पड़ेगा, आराम तै बैठ के बात होया करै सै। फिर माँ आराम तै बात कर लेंगे, कितने गोली चलान दे हम, ठीक सै। और उस बटेऊ ने समझाइए की बार। बटेऊ का ही समझ में आ जा बेटा, तो क्यां नै छोरी नै परेशान करें वे, और वो क्यां जोगा होना है, तो क्यां नै कोई किमे कह दे, लुगाई का साथ आदमी दे दे ना, तो किसे की हिम्मत कोनी फालतू बोलण की। भागवान, बटेऊ की एकले की कमी कोनी है, कई बार हालात इसे हो जाए, परिवार के आगे झुकना पड़ा करे। सही बात के ऊपर बाबू, गलत पे नहीं। ठीक सै तो जा सूं, मैं समझा आऊंगा। हाँ, जाओ फिर। सारे संदीप। आजा। अरे चोट घाल के आइयो किमे। ठीक सै। छोरी बहुत होली है, बर्दाश्त नहीं होगी, जब ताने मारेगी तो। समझा के जाऊँ, समझ जा। के समझा के चाल्या था घर पे? अक आराम तै बात करिए, चुप हो जा। हाँ, मन्ने तो कह दोगे, यो सारा गाम रुक्के मारण लाग रहा, उनका मुंह बंद कर दो ने। ए बहू, डट जा, हम बात करण लाग रहे हैं ना। बाबू, थम बातें तो कोनी करदे, नी आई इतनी बोल जा के, इसका कोई हक कोनी बनदा बड़ी भाण ती बोलण का। गुड़ की डली दे दो भाई म्हारे मुंह में, एकली आए दंगा लगी, या छूट रही सै सांडणी इस घर में। चौधरण, रोला क्यां ती करण लाग रहे सो? अर मैं तै न्यू कहूँ चौधरी साहब, सीर में इतने इतने की निभ्या ना करे, इनका तो रोज का काम हो रहा है, कुत्ता बिल्ली की ढाळ झगड़े सैं। मेरी बात मानो ना, इन दोनों बालकां नै न्यारा कर दो। मौसा, या उम्मीद तो कोनी थी आप तै। आप तो सारी रिश्तेदारी में समझदार आदमी कुहाया करते, अर आज आप ए अलग पाड़न पै तुल गए। बेटा, जब बात मेरे ऊपर आ रही होती ना, तो कोई बात ना थी। बात ही मेरी बेटी पै आ रही है, अर बेटी खातर चाहे जितना भी मन्नै गिरणा पड़ जाइयो, गिर जाऊंगा। हाँ, ये पाड़ती वाड़े करवाइए तू, बसाइए ना तेरी बेटी नै। कोई तो बाप बसाया करे, अर तू उजाड़े सै। उल्टी शिक्षा देण आया के? सारा नाश तो तू करिया बुड्ढी, अर गेली या, मेरी बेबे नै जीण कोनी देंदे। बात सुण भाई, आ रहा है तो लिमिट में रह, अर अपणे नाते सिर बोल ले, ना यो सपोर्ट उठदा बार नहीं लागेगा। अच्छा, हम तो नाता सिर बोल लेंगे, या कोनी बोलती ना मेरी मौसी बोलती थी नाता सिर। अरे ओ, तेरे तै बड्डी है अर बाहण भागे है, इज्जत तै बात कर ले, तू तो डाक ना करा आड़ै। यो ज्ञान इसती दे, या भी इसकी बड्डी बाहण लागे है, या भी इसकी बड्डी बाहण होगी। अरे तो फिर या तो गंदी सै, मन्नै शुरू तै बेरा है, पर भाई सारे बैठे हो जब तो थोड़ा बरण तै बोल ले। हनुमान जी, मेरी तो या सलाह सै, देख लो आप मानो हो के ना मानते, यो रोला मिट्टे कोन्या न्यू। मैं तो मान रहा हूँ जी, हो जाओ भाई न्यारे, रोज रोज का रोला तो खत्म हो जाएगा यो। यो देख चढ़ी लड़ावा, न्यू कोनी कहंदा ये कट्ठे रह लेंगे। कट्ठे तू बसण दे इन्हें। के गोली मारूं हूँ? बाबू, हम कट्ठे बसांगे, अर इसनै छोड़ आऊंगा मैं इनके घर नै, मन्नै बन्नो की जरूरत कोन्या। फिर इसके घर क्यां आओगे पंचायत लेके? मैं तो हाथ जोड़ के मैं रह लूंगा। क्यां तै छोड़ आओगा भाई, इसका घर कोनी हो। घर की रहंदी तो कोनी। अर कोई बात कोनी जी, घाल लांगे समाधान। जिसी थारी बेटी, उसी मेरी बेटी। थम चिंता ना करो। देख लो जी, पहला उछाल आपकी सै, ना तो फिर हमनै समाधान करणा पड़ेगा किमे ना किमे। हो रहा बाबू समाधान, ले जा भाई बाबू नै। बात बताऊं बाबू, यो बंदड़ा कोनी कहण जोगा। तू चुप हो जा। नहीं, ये कौन सा सांस पाट जाएंगे? चल। अरे मौसा, इब कतो जाओ महाराज जी खुशी, जब कर सका था कि ना, सोच लिए भीतां भिड़ा भिड़ा के मारांगे। चल। गोली काढ देना मारो मैं कह। ठीक सै जी। मारेगा ये भीतां भिड़ा भिड़ा, धरती में चालता को दिखा ना। तू नाश करा रही है घर का। मैं आग लगाऊं थारे मुंह पे, मन्नै मार दो। फिर हम बात करां थे ना, बीच में बोले बिना कोन्या डटे जा। यो इतना बोलण लग रहा रे। यो तो बोलेगा, इसकी बेबे नै दुख हो रहा है। ओ, फांसी पे चढ़ा रखी इसकी बेबे। बहू सुथरी सै बजरंग की कती। एक गुड न्यूज़ है। के? मन्नै चेक करया है, पॉजिटिव है। मैं क्या कहूँ तन्नै? क्या झूठ बोला? मैं झूठ ना बोलदी, आपकी कसम, सच में प्रेग्नेंट हूँ मैं। सच्चाई है? आपकी कसम, झूठी खाऊंगी के मैं? बेरा ना मेरे जचदी कोनी यार। ना जचदी तो डॉक्टर के ले चलो। ना, इतना विश्वास सै मन्नै, तू झूठ कोनी बोल सकदी। फिर भी घरक्यां का मुंह मीठा करवा दो। ठीक सै तो, तेरी फेवरेट मिठाई ले आऊंगा। हैं? ठीक सै, ले आओ। वो ही पेड़े खाइए तो बस। दिव्या धोरे फोन कर दियो। बुला लें दिव्या नै भी। ठीक सै। इस होकन को बरदर भी दिया करे। सारे दिन किमे बहम हो रहा है के इसका? माँ। हाँ। थारे तै बात करनी। जा बहू बोले। हाँ बोल। माँ, भगवान नै मेरी भी सुण ली। दिन चढ़ रहे मेरे। अच्छा ही। कई दिन? 8 दिन ऊपर हो गए माँ, अर चेक करे मन्नै। अच्छा, ठीक सै तो बेटी, भगवान नै चोखी सुण ली। अर एक बोझ बाझ ना ठाइए, काम धंधा वा प्रीति कर लेगी। सुणगी, जा कर ले आराम, तेरे बाबू नै भी दे दी खुशखबरी या। सुणा के? हाँ। तो दादा बणन आला है, भगवान नै सुण ली रजनी का भी। अच्छा। हाँ। या बात सुणन खातर तो मेरे कान तरस गए थे। अर मेरे, तेरी बैठा के देखा है, मिठाई का डब्बा लिया जा कने। मिठाई ले आऊंगा, पूरा मोहल्ला मुंह मीठा कराऊंगा। मेरी बात सुण, सबनै कोनी देणी बे, बेरा ना लागण दिया करै एक बे, आई पड़ेगी। ठीक। अर बेटी प्रीति, घर का काम कर लिया कर तू, भगवान नै उसका मुश्किल तो सुणी सै, बोझ भार ना ठाण दिए रजनी नै। ठीक सै माँ। हाँ। अपना कर लूंगी मैं काम, बेबे पे ना कराऊं। हाँ, उसनै आराम करण दिए बेटा, हाँ, मालिक नै मुश्किल तो सुणी सै उसकी। जा। फिर घर खातर तो लिया मिठाई। हाँ, घर खातर तो लिया। के लिया होगा, रसगुल्ले? माँ, माँ। हाँ भाई, क्या हो गया? ये गोली कौन ल्याया है? मन्नै के बेरा कौन ल्याया? इन गोलियां का अपने घर में के काम है? हमनै के बेरा भाई, हमनै तो कोई ज्ञान ना है, किसी गोली सै ये, हम के पढ़ रहे सां? मन्नै है ज्ञान माँ, ये गोली कौन ल्याया इस घर में? मन्नै तो ना बेरा। क्यां की सै ये? तन्नै कित पाई है? तन्नै तो बेरा होगा ना ये गोली क्यां की है? मन्नै के बेरा, ये दवाई क्यां की है? माँ, यो काम तन्नै तो नहीं करया है? मैं बावली बूझ सूं, अक पागल कुत्ती नै खा रखी सूं, मन्नै बेरा ए कोनी क्यां की गोली सै ये। ये बच्चा गिराण की गोली है। अरे तो मन्नै के बेरा फेर, मेरे क्यों सर पर चढ़ रहा है? ठीक है छोरा, अपने घर नै क्यूकर आई है दवाई? मेरे कमरे में के तो बाबू सिर्फ माँ जा सके है, अर के फेर या। हाँ भाई, किसी बात करण लाग रहा तू? इतने साल में तो भगवान ने सुनी सै, अर मैं ये काम करूंगी? अब मेरे कानी नू क्यों देखण लाग रहे हो? ओए, पागल हो रहा है तू? अब तू खामखा मेरे ऊपर शक करण लाग रहे हो, मैं ऐसा काम क्यों करूंगी? तेरा बैग ठा, बैग ठा तेरा। देखिए माँ। अरे तो मानसां की ढाल मान जा, बैग ठा ले तेरा। पर फिर या क्यों करेगी? देख ले बेबे। नू तो बेरा कोनी भाभी या क्यों करेगी, पर इतना पक्का है, करण लाग रही थी या ए। अरे भाई, कोई और भी कर सका है घर पाड़न खातर, या दुनिया बहुत तेज हो रही है। दुनिया भाई चौतरा पे टेक सके है, डोली पे टेक सके है, मेरे कमरे के भीतर बेड पे टेकेगी के दुनिया? एक बात बता, जो चौतरा पे टेक्योड़ी, डोली पे टेक्योड़ी, नू कौन कहेगा भाई किस खातर है या? आड़ै टेक्योड़ी सरासर नू हो जाएगा रजनी खातर है। अरे दुनिया तै बच, अपणा घर मुश्किल तै खुशी आई है, ये घर पाड़ने के काम है? लोगां की चाल समझ भाई, ये बहू बता करे क्यूं इसे काम यार? फिर बता दे प्रीति तू। अरे माँ, कोनी बेरा इसनै, या कित तै बता दे बेचारी, तेरा कौन कर गया है? तो ये ल्याया कौन सै ये गोली? मन्नै तो कोई घर में भी बड़दा ना देख्या बाहर का आदमी। ए बेटी, अपना ध्यान रख्या कर, अर जो गोली लेणी है ना, इसतै बूझ लिया कर। ठीक सै बाबू। अर किमे खाओ पीओ ना, तो ढंग तै खाया कर देख कै नै। ठीक है छोरा, कोनी बेरा किसे का आजकल। स्याणा, बाहर का तो कौन आवा था? कितना मोटा पेट लग गया, 3 महीना का बालक 6 महीना का लगे, मैं कोनी खाऊंगी। खाणा तो पड़ेगा ही तो। कोनी खाऊं। ना, ये मुंह खोल तू। ना, ले बता, माँ ने मैं बुलाई फोन करके ना, तेरी तो चिंता करनी है भाई रे यार। चिंता? यो मन्नै पाड़ेगा, इतना खुआवे है। ठीक सै तो खाणा चाहिए भाभी, अब तो बल्कि तन्नै दुगना खाणा चाहिए, बालक की सेहत बढ़िया रहेगी। ले, बैठ जा। ना, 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 बैठ, तू ही बैठ, बैठ जा। ए, मैं उरे बैठ जाऊंगी, बैठ जा। ठीक सै भाई, इसका ध्यान रख्या कर, या तो नू ए नाटी जाओगी, कोनी खाऊं मैं। मैं तो आप ही खाऊंगा, मैं कोनी खाऊंगा इसमें। अच्छा। सड़क पर मीठा पानी पियाण लाग रहे हैं। ठीक सै, तेरे धर्म का काम है, ये तो ग्यारस नहीं आज। फिर तो माँ। बता, बूझ भी ना। और हम तो चल। क्या हो गया इसका? संभाल माँ भाभी ने। रजनी, ले चल इसे। रजनी। माँ, कौन चला जा? क्या हो गया इसके? अरे बैठ, बैठ, बैठ। संजय के छोरे ने सीढ़ी गेर दी और डुग्गू उड़े खेले था। डुग्गू ने बचाने का चक्कर में रजनी चली गई आगे और सीढ़ी इसका पेट पे पड़ गई। लेट तू एक बार, लेट जा बेटी। मैं डॉक्टर ने बुला के ले आऊँ हूँ। बुला ल्या। भाज के जा, जा, इस छोरे ने तो मन्ने दे दे। घणी दिक्कत हो रही भाभी। रजनी, पानी प्या दे इसने एक बार। रजनी, हो जाएगी बेटी ठीक, डॉक्टर ने लेण गया तेरा बाबू। अ निकम्मे, कड़ै हांडा था तू? उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिये मर गए। के रहा बेटा? के रहा था? भगवान ने जो चीज दी थी, वो ले ली। म्हारे कर्म माड़े हैं, काले चाब रखे हमने, जो इतने दुख दिखाण लाग रहा राम जी। माँ, कर्म माड़े कोनी, किसे की हाय लाग रही है। फराटा, के बोलण लाग रहा तू? सही बोलूं भाई, बेरा सारा ने है। होनी थी या, और होनी होके रहा करे। होनी एक बार क्यों होया करे भाई, ढंग ढंग पर नहीं, और चोट पड़ी है, जब फिर भी आंख मीचोगे ना, तो बेशक मीच लो। सही कहण लाग रही, सारी गलती मेरी ही थी। अर जो वे गोली पाई थी ना, मैं ही लाई थी इस खातर। अरे मेरे समझ आ गई। इतना बड़ा कदम! अरे सही 2.5 साल मेरे पैरां में जुत्ती कोनी घली। किसे ने झूठे भी नू कह दी ना, फलानी जगह पर नू है, मैं उड़े लेके गया भाभी ने। माँ, भाभी के बालक हो जाएंगे, भाई बराबर का हो जाएगा, घर में खुशी का माहौल। और तू, फेरां टाइम तो तन्ने वचन लिया था ना, अक जो करोगे आपका साथ दूंगी। दे दिया भाई साथ, गोली दे थी रे। इसकी वंश बेल चलती तन्ने सुहाई कोनी के? ए मानस खाणी, इसका त्याग देख। तेरे बेटे ने बचाने के चक्कर में अपनी औलाद की बलि दे दी इसने। इतने साल में सुनी थी इसकी भगवान ने, और भूंडा मुंह की तू। बेबे, मन्ने माफ कर दे, मेरे पे गलती होगी। मन्ने तेरे कदे भले की ना सोची, लेकिन तन्ने मेरे खातर इतना बड़ा वो कर दिया। चुप हो जा, ये तो मेरे बालकां बरगी है, ते क्यों माफी मांगे? इसने भीतर ने लेटा ले, ले जाकर ले। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा।